शारदा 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 कल्याण चक्रवाल में प्रवेश करिए। अनेक से समय महाराज परीक्षित मातृ गर्भरे थिले। तांकर पिता अभिमन्यु अर्जुनकर पुत्र कुरुक्षेत्र युद्धरे प्राणत्याग करथिले। तेणु महाराज परीक्षित गोटे बाप छंड शिशु थिले। से जेतेबेले मातृ गर्भ थिले अश्वत्थामा तांको मारिदेवा ब्रह्मास्त्र पेशिथिला। परीक्षित महाराज माता उत्तरा श्रीकृष्ण शरणापन्न हेले। श्रीकृष्ण गर्भपातर विपद देखिपारी उत्तरा गर्भरे परमात्मा रूपे प्रवेश कले और महाराज परीक्षित रक्षा कले। महाराज परीक्षित अन्य नाम विष्णुराट, कारण से जितेबले मातृगर्भरे थिले भगवान विष्णु स्वयं रक्षा करते। आलोचना भागवतम रे आसीबो। पर उद्देश्य होची परीक्षित महाराज करछंती जे भगवान का कृपारु खाली मोर प्रपितामह तो बुझले तो जेज अर्जुन पंच पांडव रक्षा पेले ता नुह, मु मध्य भगवान कृष्ण कृपारु रक्षा पाइछि। केतेबेले अश्वत्थामा ये समस्त पंच पांडव को ध्वंस कर देवा पई 6टी ब्रह्मास्त्र निक्षेप करथिले। 6टी ब्रह्मास्त्र माने पंच पांडव पई 5टी एवं उत्तरंग गर्भर जो परीक्षित महाराज थिले तांको भी ते गर्भ नष्ट करने आ गोटे ब्रह्मास्त्र माने 6टी ब्रह्मास्त्र को निक्षेप करथिले। भगवान कृष्ण को उत्तरा कौन कले प्रार्थना करथिले, प्रभु मते रक्षा कर, प्रभु मते रक्षा कर। कौन है ना मोर को एक कौन एक कौन कह ब्रह्मास्त्र माड़ी आसी मत मारिदेव। तो भगवान साथे कौन कले ना विष्णु रूप से उत्तर गर्भरे परीक्षित महाराज को सुरक्षा देते। से कथा ये परीक्षित महाराज कहते खाली प्रपितामह को भगवान कृष्ण सुरक्षा नुहे मत मो मातृगर्भरे भगवान कृष्ण कौन रक्षा करते। यही प्रकार प्रत्येक जीवन में जेकोसी अवस्था कृष्ण और कार्यकलाप विषय शुणा आग्रह होगा उचित, कारण से हूँ परम सत्य स्वरूप भगवान। से सर्वव्यापक, से प्रत्येक हृदय अच्छा, से मध्य विश्व रूप अवस्थान करुछंती। भगवद गीता वर्णना अनुଯାयी लोक मानक सस्यधाम को फेरी जावाक निमंत्रण जनाई सत्य जेपरी से धराधाम मानव समाज में अवतीर्ण होते प्रत्येक श्रीकृष्ण संबंध जानवा को आग्रह होगा उचित। यही उद्देश्य ए पुस्तक प्रकाश कर लोक मैंने श्रीकृष्ण संबंध जापर ये मानव जन्म पूर्ण सफलतम हो पारे। पुस्तक कहीं रचना कर समस्त भगवान कृष्ण जापर शरणापन्न ही कौन हे भगवत धाम को जापर। से भागवत नवम स्कंद वसुदेव स्त्री रोहिणी पुत्र रूपे बलदेव को वर्णना करा श्रीकृष्ण पिता वसुदेव 16टी स्त्री थे। बलदेव माता रोहिणी अन्यतम, किंतु बलराम को देवकी पुत्र को वर्णना करा तेबे यह किपरि उभय देवकी एवं रोहिणी का पुत्र हो पारे ये प्रश्न उठे। महाराज परीक्षित सुखदेव गोस्वामी ए प्रश्न पचारि भाव भागवतम पढ़े जापर भगवान कृष्ण सॉरी बलराम भगवान बलराम कहा गर्भ में आविर्भूत होते देवकी मां आविर्भूत होते एवं रोहिणी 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 का पुत्र नाम बलदेव परिचित। रोहिणी गर्भ में पुणी कि बलदेव आविर्भूत हेले एपटे देवकी मां गर्भ में आविर्भूत हेले सेम बलदेव पुणी रोहिणी का मातृ गर्भ में किपर आविर्भूत हेले गोटे पुत्र किपर दुई दुईटी मातृगर्भ में आविर्भूत हम संभव संभव कि तेणु से कथा सुखदेव गोस्वामी सॉरी परिचित महाराज सुखदेव गोस्वामी पढ़ुछंती
ଜଣେ କିପରି ଦି ଦିଟା ମାତୃ ଘରେ ଆବୃତ ହେଇପାରିବ? ବୁଝିଲେ? ଯଥା ସମୟରେ ଏହାର ଉତ୍ତର ଦିଆଯିବ। ମହାରାଜ ପରୀକ୍ଷିତ ଏ ପ୍ରଶ୍ନ ମଧ୍ୟ ସୁଖଦେବ ଗୋସ୍ୱାମୀ ପଚାରିଥିଲେ। ଠିକ ଆବିର୍ଭାବ ପରେ ବସୁଦେବଙ୍କର ପୁତ୍ର ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କୁ ଗୋଲୋକ ବୃନ୍ଦାବନରେ ଥିବା ନନ୍ଦର ମହାରାଜଙ୍କ ଗୃହକୁ କାହିଁକି ନିଆଯାଇଥିଲା? ଏସବୁ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲେ। ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନ କଣ ହେଲା? ଗୋଟିଏ ପୁତ୍ର ଦିଟି ମାତୃ କିପରି ଆବୃତ ହବା, କିପରି ଆବୃତ ହେଲେ ବଳରାମଙ୍କ ବିଷୟରେ। ସେକେଣ୍ଡ ପ୍ରଶ୍ନ କଣ ହେଲା? ବସୁଦେବଙ୍କର ପୁତ୍ର ଶ୍ରୀକୃଷ୍ଣକୁ ଗୋଲୋକ ବୃନ୍ଦାବନ ଥିବା ନନ୍ଦ ମହାରାଜ ଗୃହକୁ କାହିଁକି ଯାଇଥିଲା? ଯେ ମଥୁରାରେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ବୃନ୍ଦାବନ କାହିଁ ଗଲେ? ଏଠି ତ ମାରି ପାରିଥାନ୍ତେ। ଏସବୁ ପ୍ରଶ୍ନ ପଚରା ଯାଉଛି। ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବୃନ୍ଦାବନରେ ଥିଲାବେଳେ ଏବଂ ମଥୁରା ଥିଲାବେଳେ ତାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକଳାପ କଣ, ତାହା ମଧ୍ୟ ଜାଣିବାକୁ ଚାହିଁଥିଲେ। ଏତଦ୍ ବ୍ୟତୀତ ସେ ଜାଣିବାକୁ ଅତ୍ୟନ୍ତ ଆଗ୍ରହୀ ଥିଲେ, କାହିଁକି ନା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ତାଙ୍କ ମାମୁଁ କଂସକୁ ହତ୍ୟା କରିଥିଲେ। ତାଙ୍କ ମାମୁଁ ମାମୁଁ କାହିଁ ହତ୍ୟା କଲେ? କଂସ ତାଙ୍କର ମାତାଙ୍କର ଭାଇ ଥିଲା ଏବଂ କୃଷ୍ଣଙ୍କର ଗୁରୁଜନ ମଧ୍ୟ ଥିଲା। ତଥାପି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କାହିଁକି ତାଙ୍କୁ ବଧ କଲେ? କାହିଁକି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କଂସକୁ ବଧ କଲେ? ଆଉ ମଧ୍ୟ ସେ ପଚାରିଥିଲେ, କେତେ ବର୍ଷ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ମାନବ ସମାଜରେ ରହିଥିଲେ? କେତେ ବର୍ଷ ସେ ଦ୍ୱାରିକାରେ ରାଜତ୍ୱ କରିଥିଲେ? କେତୋଟି ସ୍ତ୍ରୀ କରିଥିଲେ? ଏକ କ୍ଷତ୍ରିୟ ରାଜା ଏକାଧିକ ସ୍ତ୍ରୀ ଗ୍ରହଣ କରିବାରେ ଅଭ୍ୟସ୍ତ। ତେଣୁ ମହାରାଜ ପରୀକ୍ଷିତ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ ମାନଙ୍କର ସଂଖ୍ୟା ସମ୍ବନ୍ଧରେ ଜାଣିବାକୁ ଖୁବ ଆଗ୍ରହୀ ହୋଇଥିଲେ। ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜଙ୍କର ଏ ପ୍ରଶ୍ନ ତଥା ଅନ୍ୟ ପ୍ରଶ୍ନ ମାନଙ୍କର ଉତ୍ତର ସୁଖଦେବ ଗୋସ୍ୱାମୀ ଦେଇଛନ୍ତି ଏ ପୁସ୍ତକରେ ସଂଗ୍ରହ। ସେ ପ୍ରଶ୍ନ ବୁଝିଲେ? ପ୍ରଶ୍ନ କଣ? ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରଶ୍ନ କଣ? ତୃତୀୟ ପ୍ରଶ୍ନ କଣ? ଚତୁର୍ଥ ପ୍ରଶ୍ନ କଣ? ଏ ପ୍ରଶ୍ନ ରଖନ୍ତୁ। ଏ ସବୁ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଏଥିରେ ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି, ଦିଆଯାଇଛି। କଣ ବୁଝି ହଉଛି ନା ବୁଝି ହଉନି? ହରେ କୃଷ୍ଣ।